बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन अस्सलाम वालेकुम। यूट्यूब अदब चैनल कलम काफिला पाकिस्तान में हूँ गुल बख्शालवी। पेश खिदमत है मेरी कहानी मेरी ज़बानी, तसनीफ़ जा देखा तेरा अमरीका, किस्त नंबर 15। नाज़रीन, न्यूयॉर्क से बोस्टन तक 4 घंटे और 20 मिनट के सफ़र के बाद मैं शाम 7 बजे बोस्टन पहुंचा। तो बोस्टन में हाजी बहादुर साहब के दोस्त ज़हूर साहब को फ़ोन पर आने की इत्तला दी और मैं उनकी हदायत के मुताबिक रेड लाइन रेलकार में सेंट्रल स्क्वायर चला आया, जहां अफसर खान साहब मेरे मुंतज़िर थे। इस तरह मैं गोरों के देश में गोरों की ज़बान न जानते हुए भी इंतहाई आसानी से ज़हूर साहब के डेरे पहुंच गया। इशा की नमाज पढ़कर चाय पी रहा था कि 7-Eleven के मालिक अमजद अली चौधरी साहब मुझे लेने तशरीफ़ ले आए। मैंने ज़हूर साहब का शुक्रिया अदा किया, उनसे इजाज़त ली और अमजद अली चौधरी साहब के साथ जाने के लिए उनकी गाड़ी में बैठ गया और बोस्टन से सेलम, जो अमेरिका का पहला दारुल खिलाफा है, के लिए रवाना हो गया। अमजद अली चौधरी साहब मुझसे उम्र में कम जवान थे। बोस्टन से सेलम तक बातों में उनके लहजे में कौमी अपनायत महसूस हुई। मैंने खुद पर गुजरी तमाम कहानी उन्हें सुनाई तो आप कहने लगे, अगर आपने परदेश में दिल लगा लिया और अपने खानगी मसाइल को सामने रखकर खुद को वक्ती तौर पर बुला दिया तो आपके मसाइल मसाइल नहीं रहेंगे। आप अपने उन मकासद में कामयाब हो जाएंगे जिनके लिए घर और वतन छोड़कर आए हैं। लेकिन इसके लिए ज़रूरी है कि आपने अपनी अना का खून करना होगा। ये अमेरिका है और अमेरिका में अना को गले लगाए रखने वाले कभी कामयाब नहीं होते। आप देखेंगे मुझे और मेरी तरह दूसरे उन लोगों को जो ज़िंदगी के हसीन मकासद के लिए मेहनत करते हैं, लेकिन वो अपने वजूद और शऊर की ज़ात में अपनी मैं को अहमियत नहीं देते। मैं अमजद अली चौधरी साहब की बातें गौर से सुन रहा था। वाकई सच बोल रहे थे। मैंने उन्हें बताया कि अगर मैंने अपनी मैं ही को अजीज रखना है तो अपनों से दूर क्यों आता। बातों बातों में हम सेलम पहुंच गए। अमजद अली चौधरी साहब मुझे अपने स्टोर 7-Eleven ले गए, जहां भारत के सिकंदर साहब काम कर रहे थे। सिकंदर साहब से अलग सलेख हुई। अमजद अली चौधरी साहब ने सिकंदर साहब को बताया कि आपने खान साहब को ट्रेनिंग देनी है और गुल खान आपकी जगह रात की शिफ्ट में काम करेगा। सिकंदर खान साहब से मुलाकात हुई और स्टोर देखने के बाद अमजद अली चौधरी साहब मुझे साथ लेकर दूसरे मुलाजिमीन के साथ रहने के लिए करीबी एक बड़ी बिल्डिंग के अपार्टमेंट में ले आए, जहां लाहौर के हाशमी साहब और रावलपिंडी के मियाँ जी से मुलाकात हुई। दोनों ने अपनी मोहब्बत का इजहार किया। अपार्टमेंट में सफाई और रहायशी हुस्न तरतीब देखकर बड़ी खुशी हुई। रिहाइश मेरे मिजाज के मुताबिक थी। अमजद अली चौधरी साहब के जाने के बाद मुझे रूममेट दोस्तों ने बड़ा हौसला दिया और रात गए तक गपशप होती रही। दूसरे दिन हस्ब हदायत मैं 7-Eleven कन्वीनियंस स्टोर चला आया। अमजद अली चौधरी साहब स्टोर में मौजूद थे। आपने मेरे लिए काफ़ी बनाई। काफ़ी पीने के दौरान आपने काम की नौइयत और गाहक के साथ हुस्न सलूक से मुतल्लिक बताया। 7-Eleven स्टोर में कुछ देर ठहर कर दूसरे लड़कों को काम करते देखता रहा। काम मुश्किल नहीं था, अलबत्ता जबान का मसला था। गोरों की अंग्रेजी आम अंग्रेजी से कुछ मुख्तलिफ होती है, वो शॉर्टकट बोलते हैं। चौधरी साहब ने कहा, अब आप जाएं और रात 8 बजे आ जाएं और सिकंदर साहब के साथ काम की इब्तिदा करें। मैं चौधरी साहब का शुक्रिया अदा करते हुए अपार्टमेंट चला आया और फर्श खाकी पर बिस्तर लगाकर लेट गया। सोचता रहा अपने मुकद्दर की शादाबी को कि अगर कमेटी मेंबरान में सूदखोर मुझे मेरे देश से हिजरत करने पर मजबूर न करते तो मैं अमेरिका क्यों आता। अल्लाह ताला ने मेरे खूबसूरत मुस्तकबिल
میرے مقدر میں لکھا تھا۔ میں اس لیے بھی خوش تھا کہ پاکستان سے برطانیہ آیا تو عارف شاکر نے اپنے اپنوں سے بھی زیادہ محبت دی اور بغیر کسی مشکل کے امریکہ آیا تو خدا نے میرا رزق امجد علی چودھری صاحب کے پاس لکھا تھا۔ جانے کس وقت آنکھ لگی اور سو گیا، نماز مغرب پڑھ کر میں اسٹور چلا آیا اور گوروں کے دیش میں بسم اللہ کر کے کام شروع کر دیا۔ سکندر صاحب کام کے متعلق بتاتے رہے، میں دیکھتا اور سوچتا رہا۔ اسٹور کے اندر تو سردی محسوس نہیں ہو رہی تھی، لیکن رات کو 3 بجے جب گھر کے لیے پیدل چل پڑا تو دانت بجنے لگے۔ انتہا کی سردی میں اپارٹمنٹ میں پہنچا تو وجود جیسے سن ہو چکا تھا۔ میں نے زندگی میں اس قدر سردی پہلے کبھی محسوس نہیں کی تھی۔ 7-Eleven امریکہ کے ایک مشہور کاروباری چینل ہے۔ یہ ایک جنرل اسٹور کی طرح ایک بڑی دکان ہوتی ہے جس میں سبزی، فروٹ، ادویات اور گھریلو ضروریات کی ہر چیز مل جاتی ہے۔ 24 گھنٹے کھلے اسٹور میں شراب بھی ملتی ہے، لیکن ضروری نہیں کہ ہر ایک اسٹور میں ہو۔ 7-Eleven عام طور پر فرنچائز ہوتے ہیں اور ان کے مالک عام طور پر ایشیائی ممالک سے تعلق رکھتے ہیں۔ میرے لیے سب سے بڑا مسئلہ زبان کا تھا۔ 10ویں جماعت تک کی تعلیم میں ہم پاکستانی انگریزی کے ABC تک ہی محدود ہوتے ہیں، اس لیے کہ انگریزی 6ٹھی جماعت سے پڑھائی جاتی ہے۔ 4 سال میں پڑھی ہوئی انگریزی گوروں کے دیش میں کہاں کام آتی ہے؟ ہم پاکستانی جو غیر قانونی طور پر امریکہ میں مقیم ہوں، ایشیائی کاروباری لوگوں کے رحم و کرم پر ہوتے ہیں۔ میں بھی ان میں سے ایک تھا۔ میری ہر ممکن کوشش تھی کہ میں باوجود مشکلات کے خود کو امریکہ کے کاروباری زندگی میں ایڈجسٹ کر سکوں۔ میرے ساتھ فیصل آباد کے غلام مصطفیٰ صاحب دوسری شفٹ میں کام کیا کرتے تھے اور انہی سے سیکھ رہا تھا۔ غلام مصطفیٰ بھی میری طرح ملازم تھے، لیکن انہوں نے وہاں ایک گوری سے شادی کر کے گرین کارڈ حاصل کیا تھا، اور یہی گرین کارڈ ہم پاکستانیوں میں کچھ خود پرستوں کے لیے ان کی شان بن جاتا ہے، اور وہ نہ صرف خود کو بلکہ اپنے مذہبی اور خاندانی اقدار کو بھول جاتے ہیں۔ کام کے دوران ایک دن غلام مصطفیٰ نے اسٹور میں موجود امریکیوں کے سامنے مجھے ہاتھ سے پکڑ کر کاؤنٹر سے باہر نکال دیا۔ میری اس توہین پر وہاں کھڑے گورے بھی تڑپ اٹھے تھے، لیکن میں نے چودھری صاحب سے وعدہ کیا تھا کہ میں اپنے دفن کر دوں گا۔ میں تو دفن کر دی تھی، لیکن خاندانی پٹھان اپنی توہین پر دکھ ضرور ہوا، لیکن مجبوری تھی، کرتا تو کیا کرتا۔ بہت شکریہ ناظرین، انشاءاللہ اگلی نشست میں پھر ملاقات ہوگی، تب تک کے لیے اجازت چاہوں گا۔ اللہ ہم سب کا حامی و ناصر ہو۔ پاکستان زندہ باد۔